नवनवीन व्हिडिओ देखे सारू सब्सक्राइब करो यूट्यूब चॅनल प्रेम बंजारा टीव्ही। हॅलो। हाव। पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। अवतारी जेतालाल महाराज की जय। सती सामकामाई की जय। गुरुदेव संत शिवचरण महाराज की जय। पेली मारी विनंती तोन सेवा भाऊ। वा। गुरु आंग वेते हमारे। पेली मारी विनंती तोन सेवा भाऊ। गुरु आंग वेते हमारे। धोळो तो देवळ रे बांधो सेवा भाऊ। ऊपर सोनी कळस लगायो आहे। चारी वडीती परकोट बांधो सेवा भाऊ। देवता मूर्ती मारे। गोर बंधारी विनंती तोन सेवा भाऊ। तारे भगतेरी लाज करे आहे। परब्रह्म जगद्गुरु सेवालाल बापून प्रार्थना करताणी संत महात्मा के लागे आजेरो कार्यक्रम। वा, वा, वा। गंगा पूजन निमित्त हमारे स्वर्गवासी भोजू नाईक गलसिंग राठोड एनुन जानताणी आज 13 दिन वेगे, सवारे गंगा पूजनेर कार्यक्रम। संत महात्मा के लागे, क्या भरोसा है इस जिंदगी का, साथ देती नहीं है किसी का। शमा बुझ जाएगी जलते जलते, सांस निकल जाएगी चलते चलते, दम निकल जाएगा, रोशनी का क्या भरोसा है इस जिंदगी का। वाह, वाह, वाह। जिंदगी तेरी एक बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी। जिंदगी तेरी एक बेवफा है, एक दिन धोखा दे जाएगी। शाबाश। मौत तेरी महबूबा है, एक दिन साथ ले जाएगी। कारण जीवनेरो अंतिम सत्य ई मृत्यु छ। आतेती राजा महाराजा सरीक चले गे तम हम मनुष्य जीवनेर साथे नाय छा। हाव नी। कारण कितने आए, कितने गए राजा रंक फकीर, कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। नौ भी मर गए, 10 भी मर गए, मर गए सहस्त्र 88, 33 कोटि देवता मर गए, चढ़े काल के फांसी। वाह, वाह, वाह। रामे सरीक चले गे, कृष्ण सरीक चले गे। तम हम कुण छा? हाव नी। चालू भजन सुरुवात करे सारू गणरायान वंदना करा। संत ज्ञानोबा राया के लागे, ओम नमो ज्याध्याय वेद प्रतिपाद्याय, जय जय संस्वेद्याय आत्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार मती प्रकाशु, मने निवृत्ती दासु अवधारी जोजी। जोजी। गणरायान वंदन करताना चालू भजनेन सुरुवात करेच। आतेती राजा महाराजा सरीक चले गे तम हम कुण छा? कारण एक जाग कविकार कच, राजा चले गे, महाराजा चले गे। वा, वा। अरे ऋषी मुनी वेद पुरावा मेले गे। बोल, बोल। ये मरण चुकेनी मार भाई रे, सुखा दुःख ये तो जीवनेर साथी तो। मर चुकेरी मार बाई रे, सुखा दुखा। अरे राजा चले गे, महाराजा चले गे। बोल, बोला। ऋषी मुनी वेद पुरावा मेलगे। वा। ये मर चुकेनी मार बाई रे, सुखा दुखा हे जीवनेर साथी। ये मर चुकेनी मार बाई रे, सुखा दुखा हे जीवनेर साथी। कारण राजा चले गे, महाराजा चले गे, हा। ऋषी मुनी वेद पुरावा मेलगे। ई मरण चुकेनी मार भाई रे, तानाजी भिया, सुख दुःख येतो जीवनेर साथी दोई र। हा। हा, नई जमरो हेनी, तो जमान लेलो मन नवीन छो। हा। न आपणो जमरो कोनी करन हाई भारेर नकळेन चावस। वा। सुभाष भिया, हा, आपणे घरेम जर न जमरो हेनी, हाई भारेर नकळेन चावस का? भार जर कळगो नी, लोक जे री जमरो कोनी भाई भाई ये जाऊन नाळी पछ। हा। हा। हो, कारण हमारा तो हरिपाठ चालच। हा। हमार गामेर सहवास हरिपाठ चालच। ओ गाम माईर के रे, तुका म्हणे जसे परब्रह्मीचे ठसे। आंगेर चाललेवाळो केरो, तुका म्हणे जसे परब्रह्मीचे ठसे। वा। जन ओ लारेर केरे, उन जवो करो कोनी पण कवो। हाव। तुका म्हणे जसे परभणीचे ससे। शाबास। मारे रळकान पण ओळखणी कोनी आये दे रे। हा। कारण राजा महाराजा सरीक चले गे तम हम कुणसा। हाव नी। हो। वा, तम हम तो फक्त तेरावीन भजन करते ह्या। हा। तम हम एकादशीन भजन करते ह्या। तम हम फक्त कोई बलाव जना भजन करते ह्या। वा, वा, वा। अर्जुने रोम रोम भजन करते ते। भगवान श्री कृष्ण सरीको मामा वेतो, द्रौपदी सरीक व्याडी येती। हा। पण चक्रव्यूहे में अभिमन्यु पडो। बोल, बोल। अरे जेरे पुठे लार भगवान खडो। अंत समय आये कोनी कोई रे, सुखा दुखा हे जीवनेर साथी दोई रा। ये मरण चुकेनी मार भाई रे, सुखा दुखा हे जीवनेर साथी दोई रा। अरे चक्रव्यूहे में अभिमन्यु पडो। भाई बोल। जेरे पुठे लार भगवान खडो। अंत समय आये कोनी कोई रे, सुखा दुखा हे जीवनेर साथी दोई रा। ये मरण चुकेनी मार भाई रे, सुखा दुखा हे जीवनेर साथी दोई रा। हा, हमार साळो विष्णु महाराज इन समती 51 रुपया, हमारो मोटो ससरो वामन महाराज इन समती 51 रुपया, उल्हास भोजू राठोड, ए बापूर बेटा इन समती 51 रुपया, निर्मलाबाई उल्हास राठोड इन समती 51 रुपया। आई भेटेबद्दल धन्यवाद। आणि 21 रुपया कोण दिनो तो जना? हा, पिसार काई छेसा? हा, हा, विनोद तुकाराम राठोड इन समती सीताराम राठोड, हा, लखन दो, नवीन सुमे बी आता। कारण पिसा दो, मती दो। हा, दो, मती दो, पण दो। मन लागेनी पण इंदूर लागस। हा, कारण बाय बा, हा। कारण संत महात्मा के लागे। हो, कारण पारख रस। वा। बेटार पारख वाह्यार बादेर माही, बेटीर पारख भर जवानीर माही, हा। भाईर पारख लढाईर माही, हा। हो, मित्रेर पारख संकटेर माही। वा, वा, वा। हो, पत्नीर पारख माटीर गरिबीर माही, हा। माटीर पारख बाईर दुखणेर माही, आणि स्वतःर जर पारख करेर हे नी, अंत समय मरण कसो आवच, हो, मरण जर सुखरूपी आवगो नी, तो समज लेणु कर्म आछे छ। कारण शाबास। या तर केरी जीभ बोलच, हा। केरी जीभ बोलच, केरी पिसा बोलच, केरी पद बोलच, केरी हेतु बोलच, केरी वेळ बोलच। पण मर जायेर नंतर भगवानेर दरबारेम फक्त कर्म बोलच। वा, वा, वा। हो। अभिमन्यु चक्रव्यूहेर माई पडगो। हा। द्रौपदा केलाग, भिया, बेटा मरच रे केलाग मारो। थोडासेक आयुष्य द। वा, मार बेटान आयुष्य मागणी कोनी केलाग, पण जयद्रथ केलाग ओन अधर्मेती लात मारोच, बदलो ले सारू थोडा आयुष्य द। भगवान श्रीकृष्ण केलाग, बाई, तोन वाटच म जीव बचा सकू छु? द्रौपदान भगवान श्रीकृष्ण केलाग, सांभळ बाई, हा। सांभळ बाई मारी वात। हा, पिता वेतो तो मारो दशरथ। बोल, बोल। अंत समय वेते कोनी कोई सुख दुख। ये मरण चुके नी मार भाई रे, सुख दुख। हा, सांभळ भाई मारी वात। अरे भाई बोल। हा, पिता वेतो तो मारो दशरथ। अंत समय आए कोनी कोई सुख दुख। ये मरण चुके नी मार भाई रे। सुख दुख हे दो जीवाळ रा, साथी दोई रा। आओ। भगवान श्रीकृष्ण द्रौपदान केलाग, बाई, तोन वाटलं त म तार बेटार आयुष्य बचा सकू छु। वा। राम अवतारेम केलाग मारो बाप दशरथ वेतो। हो। हा। अंत समय केलाग राम आणि लक्ष्मण हम बोनेम वेते। भरत पादुका लेतानी तटे बेठो तो, शत्रुघ्न केलाग मामार घर वेतो। वा, वा। मारे बापेन कोनी बचाता आयो, तार बेटान काई बचावलो छु। हा। हो। इंदुर तो विधान लखो वेतो मरणेरो, पण इच्छा मरणी। हा। इच्छा मरणी भीष्म वेतो तो। बोला। अरे अंत समय रणेम पडो तो। ओन मरण कोनी चुको ये सुख दुख हे दो जीवाळ रा, साथी दोई रा। ये मरण चुके नी मार भाई रे, सुख दुख हे दो जीवाळ रा, साथी दोई रा। कारण बाई, अभिमन्युर तो मरण लखाय वेतो, दशरथेरो मरण लखा मेलतो। हाव नी। पण जेन भीष्म पितामह कच, वो इच्छा मरण वेतो, वोन मरण कोनी चुकोच। कारण वा, वा। जन्म लेणो ई भाग्येर वात छ। हा। हो, जन्म लेणो ई भाग्येर वात छ, मृत्यू आणो ई समयेर वात छ। वा। पण मर जायेर नंतर लार रेणो ई कर्मेर वात छ। हा। हो, एकदम जीव जावळोस। कारण ज्ञानोबाराय केलागो, तुटला आयुष्याचा दोरा, एरंडी वाहूगा पसारा. शाबास। सारी चल जावळो छ। हा। कारण ज्ञानोबाराय एक जाग कच, आयुष्येरी तुटी दोरा, घर तारो गामे भार, आयुष्येरी तुटी दोरा, घर तारो गामे भार, आयुष्येरी तुटी दोरा, घर तारो गामे भार। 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 आयुष्येरी तुटी दोर, घर तारो गामे भार। अरे, पंडित महाराज लिंगदरी तांडा इन समती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। कारण आयुष्येरी तुटी दोर, घर तारो गामे भार। भार। कारण मौत की गाड़ी में सोना होगा, मौत की गाड़ी में सोना होगा, ना तकिया ना बिछाना होगा, वहाँ लिखा होगा, मंजिल तो तेरी यही थी, मंजिल तो तेरी यही थी, बस देर लगा दी तूने आते आते। वाह। मंजिल तो तेरी यही थी, बस देर लगा दी तूने आते आते। क्या मिला तुझे इस दुनिया से, तुझे अपनों ने जलाया जाते जाते। शाबाश। बाहेर लोक अंगार लगाई नी, हा। आंगडा घर रेन कस तू लगा। हा। हो, कारण सारी रच र सुखेर संगती। कुण आय रे तारे लार, घर तारो गामे भार, आयुष्येरी तुटी दोरा, घर तारो गामे भार। सारी रच र सुखेर संगती। बोल। कोई आय नी रे लार लार। घर तारो गामे भार, आयुष्येरी तुटी दोरा, घर तारो गामे भार। आओ। सारी रच रे सुखेर संगती। कुण आहे रे लार लार। सारे दिखावच नी मायबाप, माया मोह रच। कारण हम प्रत्यक्ष वात करूचू विष्णु भ्या। हा। अब लार येशवाडीन मंदिर पडो। वा, वा। विकास भ्या। हाव ना। येशवाडीन मंदिर पडो, हमही वो दर्शनेन जामेल ते। हा। पण हम डिगऱ्यान लारती मंदिर ढासळो। हो। पण जे मंदिर हेट काई दबेनी, हा, पण 4-4 लाख, 5-5 लाख रुपये एकनाथ शिंदे दिनो। हा, दिनो नी उंदून। दबेवाळे। दबेवाळेन। हा। ई सोराई र मार सोबतेन। वा, वा। जन येर जणी केरी, एखादी काम तरी धडेती करतो जो हे, एखादी काम तरी धडेती करतो जो। हा। हम केला, वात काय की भा? तो केला, काय गो? देखनी देख केला टीव्ही म। हा। तू डिगरा केला, पण लारे देखनी खेळ काय जमगोस। हम केला, काय गो? मरेवाळेन केला 5-5 लाख देरोस। हा, ओरो विचार काय र? ये बी दब जाणू। हा। हा, माय बाप, सारी झुटो संसार छ। हा, कारण सारी रच रे सुखेर संगती, हा, तोही आयेनी तारे अंती। शाबास। चोखोबाराया केला कुण आवळो छ। न सवार तारोई तोरे संसार। ए बोल, बोल। भाई बंधारी हे लार लार। घर तारो गाव बार, आयु दे रे तुझे दोरा। घर तारो गाव मे बारा। अरे न सवाराई दो तारो रे संसार। वा, वा, वा। कोई आवा कोनी तारे लार। घर तारो गाव बार, आयु दे रे तुझे दोरा। घर तारो गाव मे बारा। कारण वेळ चली जावळी छ। हो, आज बापून 13 दन वेगे, हा। आयुष्यार थोडा थोडा 13 दन आपण बी कन वेगे। हा। संत ईश्वरसिंग बापूजी एक भजनेर माई केतो तो, चाली चाली रे गोरो वेळ सारी, कते ताणी री हो रे गोरो गफलतेम भारी, अन कुल माया धन गमा दिने सारी, चाली चाली रे गोरो वेळ सारी रे सेवा भाया। पण ठीक छ। हा, काय छी चाल। मती जमे दो। हा, हे भजन वेते नी, जुनं ते सोनं वेतो। हा, जुनं ते सोनं वेतो। अब जुने जुने बाई गीत भी बोलती ती, हमार फुफी ने बोलती ती जो। वो सोनेसरी गीत वेते। अबेर भी गीत छ नी। छ, छ। हो, हमार गुरुमाऊली आम्हाला उमरदरी महाराज ये बोल रहे थे, वाह, सुंदर भजन। हा। तर कारण म तो हमेशा कूचू। मामा नानार गामेन जायेर हे नी, मामा नानार गामेन जायेर हे तो याडी सोबतेन रेणू, हाव। तो मामी वळखच। हाव नी। हो, मामा नानार गामेन जायेर हे तो याडी सोबत रेणू। हा। हो, कोर्टेम जायेर हे तो वकील सोबत रेणू। शाबास। भजन जर बोलेर हे तो आछे साधू संतेर संगतेम बोलणू। हाव। हो, नाहीतर ढुसळा मारा मारीच रस। हा। कती तो मंडप बी फुगे फुगाय दिखावच। एवढी ती पुराणी मारेगी, ओवडी ती परती। मारो। पण आता भजन वा। हमारे सिंह काय भजन्या छे सा, इंदूर शेर चेला चू, ईश्वरनाथ मामा हे, हमारे सीताराम मामा हे। वा, हो, वा, वा। कारण लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा। रामदास संभाजी चव्हाण, तांडा वस्ती जिल्हाध्यक्ष हिंगोली समती 51 रुपया। हा, हमार साडू समती। हा, मन बी कळत, जे जे पिसा दिये मन बी ना थोकळे, मै नवीन आमेलूच। हा। कुण भोजाईच, कुण साळच, कुण ससरच। पिसा देवसाई कुकळे महाराज। कुकळे वाळो। हाव नी। मारा ससरो पांडुरंग गुजार राठोड, येन सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। लिस्टेम नाव मेळ लागल। हा। से पिसा देरेस पण अमोल महाराजच कोई निरो। एमआय तीच खिसेम घाल रोज काय कोण। माय बाप पिसार काय? कारण मर जायेर नंतर तो स्टेटस कोही लगावस। हा। मर जायेर नंतर तो स्टेटस कोही लगावस व्हॉट्सअपेन। हा। पण जीवनेरो असो स्टेटस रेणो, जो लोक घडी घडी, घडी घडी देखती रेणो। हाव नी। कारण जाने वाले कभी आते नहीं, हाँ। जाने वाले कभी आते नहीं, उनकी याद बहुत आती है। शाबास। संत ईश्वर सिंह बापूजी चले गो, रामराव बाबाजी चले गो, हाव नी। अब आठवण आवस। हा। गुरुपौर्णिमा लाखोती लोक जावस। वा, वा। अब वाटच रामराव बापू थोडा दन रे। हाव। का? घणो आयची रे बापू ध्यान। घणो आयची रे बापू ध्यान, आयची चावतो तो थोडा दन। घणो आयची रे बापू ध्यान, आयची। घणो आयची रे रामराया ध्यान। घणो आयची रे रामराया ध्यान, आयची चावतो। घणो आयची रे साधू ध्यान। कारण घणो आये छी रे रामराया ध्यान। आजी चावतो तो थोडा दन। चावतो तो थोडा दन रे। वा, वा, वा। घणी मीठी बापू दरवाळी। जसो निर्मळ गंगारो पाणी। मने माईर काढ दो दो गौना। घणो आये छी रे रामराया ध्यान। घणी मीठी बापू दरवाळी। जसो निर्मळ गंगारो पाणी। मने माईर काढ दो दो गौना। घणो आये छी रे बापू ध्यान। का ध्यान आवतो तो? घणी मीठी बापू तार वाणी, जसो निर्मळ गंगारो पाणी। शाबास। हो, घणे लोक जाव सोमती आमुष्यान गंगार माई आंघोळी करेन। हाव। सोमती आमुष्यान, शनी आमुष्यान। वा, वा, वा। पण गंगार माई ओच पाप धरावच। हाव नी। गंगार माई ओच पाप धरावच जो नकळत आवच। हा। हो, जे मुद्दाम करन पाप करच नी, वो पाप धराई नी। धराई नी, धराई। हो, तम हम तो फक्त गंगाम आंघोळी कराचा। हा। गंगारो पुत्र भीष्म वेतो तो। वा। ओन कर्म कोनी छोडे तो तम हम कुण छा? हाव। ईज कोनी तो घर छोड पोहराया ते दे। तारी मूर्तीन देखाले दे दे। बोल, बोल। गाडी घर तारो गाम गाव। गाव रे साधु घेऊन। घर छोड देवळा दे दे। तारी मूर्तीन देखाले दे दे। या बा मूर्ती दिसेनी। रे बापू। कारण वेळ वेत आवगी छ। हमारे गुरुमाऊली भरपूर भजनी मंडळ आमेले छ। मायबाप बोलता बोलता जर शब्देर शब्द वेगे तो मार भुली चुकीन माफ करी, असा अपेक्षा बाळगुचून शेवटी सेवा भायार अर्ज करताना मारे कार्यक्रम पूर्ण विराम देचू। अरे, अरे, सेवा स्वामी। अरे, अरे, सेवा स्वामी। गोर समाजेरी धुन राम रामी। गोर समाजेरी धुन राम रामी। आयु केगो तो भाया तारे गोरूमा। आयु केगो तो भाया तारे गोरूमा। का कोनी आयो भाया होटो भरणा। का कोनी आयो भाया होटो भरणा। आयु केगो तो सेवा सगुणीना। आयु केगो तो सेवा सगुणीना। कत दोन वेळा लागी रा सेवा। कत दोन वेळा लागी रे। ठीक छ, एक 2 मिनिट रेगेच कच एक भजन बोलो केरे छ। हा। हा। कारण मायबाप नी तर मोठपणे मोठपणे वात कशी वेजाय? रेगो तो हानुकू काय फररो छू? हा, ठीक छ मग, हा। मन काय वाटरो, दोई ओरती दोई भाई उबर गेच। हा। मारो जीव तळमळ। मारो कुण साथ? महाराज हो बार क्या? हा, मायबाप, ओ सेन, हा, मगला, हवं नी? डोकरा आधार संबंध दर्शको। हा। हा। खायशी मायबाप, आज बापू चले गो, पण कारण पती पत्नीरो जोड तुटगो। हा। पती पत्नीरो जोड म्हणजे सुई धागा सरीको रच। वा, वा। दोई माईती एक जर गमागो नी, सुई आणि धागा माईती जर एक गमागो, हा, तो आयुष्यार झोळी फाटती चालस। हा, बरं। हो, शाबास। आज बापू चले गो। कारण महिलार आयुष्यार माई दी वाते चावस दी। काई? काई रे? सासरेर माई मालक जिवंत रेणो। वा। सासरेर माई मालक जिवंत रेणो। शाबास। आणि माहेरेर माई याडी बाप रेणो। हा। सासरेम जर मालक न हे नी, लाखेर दिवळो बळ रे तो सुख रे नी। वा। माहेरेर माई जर याडी बाप न हे, हो, कवडाई भोजन पुरणपोळी करे तर जीव लागेनी। लागे। कारण बापू चले गो। हा। वडा गोप खेरू राने मा बळ पिली पिला हो रे त्याने मा। वडा गोप खेरू राने मा बळ पिली पिला हो रे त्याने मा। वडा गोप खेरू राने मा बळ पिली पिला हो रे त्याने मा। वडा गोप खेरू राने मा बळ पिली पिला हो रे त्याने मा। वडा गोप खेरू राने मा बळ पिली पिला हो रे त्याने मा। अरे घर फरच आकाशी। सीता गुता मेली पिला पाशी। अरे भाई। बोल पिली पिला परत जाने बळ पिली पिला हो रे जाने मा। वडा गोप खेरू राने बळ पिली पिला हो रे जाने मा। बापना मेरो तुटो आधार। ए बाबा। सुनो लागा सब बला घरदार। बाबा। ओ बाबा रे लारा रो जाने बळ पिली पिला हो रे जाने मा। वडा गोप खेरू राने बळ पिली पिला हो रे जाने मा। कारण घणे लोक हमारा मित्र व्हॉट्सएपेन father day status नाकस। हा। हो, father day status नाकस। हा। पण बापेरो दन रेनी, बापे सारू आपण दन रस। वा, वा, वा। हो, हमार घरेर शेजारी एक सुशिक्षित व्यक्तिर बाप मरगो, म के लागो माऊली तमार 13 दन, 10 दन वेगे, सुतक फिटगो काय को? हा। वो के लागो, बापेर सुतक 10 दनेम फिटेनी के लाग, बापेर सुतक आयुष्यभर रस। वा। अहो, फक्त कपाळेर गंध लगाले के लागो ते 13 दनेर माही, पण जीवनेरो आधार तुट जावस बाप जायेर नंतर। अय बाप, कारण बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल। शाबास। कारण जीवनेर माही सेती मोठो बाप रस। वा। कारण घणे लोक हमार कविकार याडीन कमी कोनी केरो याडी होतं मेन मका। घणे लोक याडी बद्दल गावच, पण बापेसार कुण गावच? एक शेवटेर कडी बापेर बोलू छु। वा, वा। याडी याडी कच सारी लोक हे। ओरे भाई भुला गोच बापरा। याडी याडी कच सारी लोक हे। ओरे भाई भुला गोच बापरा। याडी याडी कच सारी लोक हे। ओरे भाई भुला गोच बापरा। याडी याडी कच सारी लोक। ओरे माय भुला गोच बाप। मित्रे सोबतेन फोटो काढला छा आपण, तांडेवाळे सोबतेन फोटो काढला छा, हा। पण बापे सोबतेन फोटो काढेर भुला जावस। कारण वा, वा, वा। अपने तो वो नहीं होते, अपने तो वो नहीं होते जो तस्वीर में खड़े होते हैं, अपने तो वो होते हैं जो तकलीफ में खड़े होते हैं। शाबास। अतरा बोलते हमारे कार्यक्रम पूर्ण विराम देचू। जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोर।